नमः शिवाय। ओम नमः शिवाय। अरे, ये महल के सामने इतना धुआं कैसे? और ये तो किसी साधु संत महाराज की आवाज लगती है, जरा जाकर देखती हूँ। हे महाराज! ताऊ, किसी कन्या की आवाज लगे। हाँ, क्या बात है? मैं न्यू कह रही हूँ महाराज कि आपने इस महल के सामने धूणा लगा लिया, किसी की इजाजत ली है, किसी की परमिशन ली है? न्यू बता, तू कौन है? मैं कौन हूँ? हाँ। पहले आप ये बताइए कि आपने इस महल के सामने धूणा लगा लिया, किसकी मर्जी के बिना धूणा लगाया आपने? किसी की इजाजत ली है? हम अपनी मर्जी के खुद मालिक हैं। अच्छा। हाँ। ए, जप नाम। मैं उस चंद किरण की दासी हूँ। दासी है? हाँ, जिसका ये महल आपको सामने दिख रहा है, बांदी हूँ। नौकरानी है? हाँ, नौकरानी हूँ, कुछ भी समझ ले। झाड़ू पोछा लगाने वाली है? हाँ। तेरी औकात क्या है मुझसे बात करने की, न्यू बता। अच्छा। जप नाम। जप नाम। हाँ। ये बता, तेरे को ये पता है कि इस महल के सामने आके आपने यहाँ पे धूणा लगा लिया? हाँ। मेरी रानी ने मुझे यहाँ पे भेजा है कि बांदी, जरा जा करके देख के आ, वो कौन मूर्ख है? मूर्ख बता रही है? मूर्ख, जिसने मेरे महल के सामने ऐसा धुआंधाड़ कर रखा है। एक मंत्र में गधी बना दूंगा। रहण दे, रहण दे। तमीज में आ जा, तमीज में। गधी बना देगा। जप नाम। सुन। हाँ, सुना। अपनी रानी चंद किरण ने भेज। अच्छा। हाँ, उससे बात करूंगा। मैं न्यू कह रही हूँ बाबा, रहण दे। क्यों? क्यों? क्योंकि अगर आज वो चंद किरण तेरे सामने आ गई ना, हाँ। तुझे पता नहीं है कितनी पत्थर दिल है, कितनी कठोर है वो। अच्छा, कठोर है? बहुत ज्यादा। उसे मोम बना देंगे हम, मोम। मोम बना देगा? हाँ। रहण दे, तेरे बस की ना है। कह दे अपनी बात, कहना चाहते। मेरी बात सुन ले। आलू। ए रे धूणे ने हटा ले बाबा। हो यो तो ऑर्डर राजकुमारी का। हाय हाय, जप नाम। धूणे ने हटा ले बाबा, ऑर्डर राजकुमारी का। राजकुमारी का। ये मेरी बात सुनो। सुना दे। पड़ा रहण दे के ले रहा, मैं ते मारा इश्क बीमारी का। इसका मतलब यो कोई साधु संत ना है। जप नाम। जप नाम। हाँ। मुझे तो लगे बाबा के भेष में राम रहीम आ रहा है। मेरी बात सुन। हाँ। तू भी रोज जपा कर। ना बस, तेरे जैसे को तो देखूंगी तो जप लिए। जप नाम। जप नाम। हाय पड़ा रहण दे के ले रहा, मैं मारा इश्क बीमारी का। पड़ा रहण दे के ले रहा, मैं मारा इश्क बीमारी का। धूणे ने हटा ले बाबा, ऑर्डर राजकुमारी का। पड़ा रहण दे के ले रहा, मैं मारा इश्क बीमारी का। पड़ा रहण दे के ले रहा, मैं मारा इश्क बीमारी का। क्या कहने साजिद? मैं न्यू कह रही हूँ बाबा जी, हाँ। आपको शायद पता नहीं है हमारी राजकुमारी के बारे में। अच्छा। आप इश्क जंजाल में फंस तो चुके हो, हाँ। लेकिन आप बुरे फंस गए। बुरा फंस गया? बिल्कुल घणा बुरा फंस गया तू तो। बेशक मेरी जान चली जाए, हाँ। पर चंद किरण ने अपनी शायद तन्ने पता नहीं कि अगर कोई महल की तरफ तरफ नजरें उठा के भी देख ले तो उसकी नजरें निकलवा देती है। अरे, कोई टटपुंजिया मिला होगा तेरी राणी ने। अच्छा। हाँ। सुन ले। कह दे। महल के स्यामी धूणा ला लिया, के बाबा तन्ने अकल नहीं। या धूणा जब तक ना उठे, मैं देखूं उसकी शक्ल नहीं। अरे या धूणा जब तक ना उठे, देखूं उसकी शक्ल नहीं। न्यू ए मुफ्त में मरणा चाहवे, हेर रे रे, हेर रे रे, हेर रे रे रे। न्यू ए मुफ्त में मरणा चाहवे, बेरा ना सरदारी का। बेशक मार दिए पहले, पर पर्दा खोलिए अटारी का। बेशक मार दिए पहले, पर पर्दा खोलिए अटारी का। देख, वैसे तो ना जाने कितने साधु संत आए हैं, कितने महात्मा आए हैं। हाँ। लेकिन तू ऐसा पहला साधु आया है जिसके गले में सिर्फ चंद किरण के प्यार की माला रट रही है। बिल्कुल वही माला है। हाँ। और तू तो, तू और तू मुफ्त में मरना चाह रहा है। सुन, एक माला तेरी भी गेर लूंगा, टेंशन ना ले। ना, ना, मैं तो नुए ठीक हूँ। नुए ठीक है। मेरी तो रजिस्ट्री हो रही है, रहने दे। अच्छा। हाँ। सुन ले। तू पहले साधु आशिक सै, ना ते साधु हर गुण गाया करे। वो है उसका राम री बांदी, वो है उसका राम री बांदी, जिसमें मन बस जाया करे। वो है उसका राम री बांदी, जिसमें मन बस जाया करे। पड़्या कैद में रोवे बाबा, हेर रे रे, हेर रे रे। पड़्या कैद में रोवे बाबा, रासा जिंदगी सारी का। एक बे, एक बे, एक बे बणा निशाना बांदी। ना। एक बे बणा निशाना री बांदी, नैनों की कटारी का। एक बे बणा निशाना बांदी, नैनों की कटारी का। देख बाबा। एक बात सुन। हाँ बाबा। लोगों से सुना है, अच्छा। किताबों में लिखा है। पैर में पड़ गया। लोगों से सुना है, किताबों में लिखा है, सबने यही कहा है, सबने यही सुना है। क्या? प्यार करने वाले कभी डरते नहीं, कभी डरते नहीं। जो डरते हैं वो प्यार करते नहीं। वो प्यार करते नहीं। क्या कहने? क्या कहने पवन जी? हाँ। मैं न्यू कह रही हूँ बाबा। हाँ। अब भी तेरे पास बहुत टाइम है। जहां तै आया है अपना यो भगमा बाणा, अपना यो चिमटा चुमटी ठा ठू कर चले जा। बता, तेरा दिक्कत क्या है? मेरे दिक्कत यो है, तू चला जा बस। न्यू बता, दिक्कत क्या है तेरे? तू खामखा मुफ्त में क्यों मरना चाहता है? मैं उससे प्यार करूं। हाँ। वा मुझसे प्यार करे। ना, ना, वो तेरे ते प्यार ना करती। तू क्यों जाने, तू क्यूकर जाने ना करती? मैं बिल्कुल अच्छी तरीके से जानती हूँ। मेरा दिल कहता है वो मुझसे प्यार करती है। नहीं, नहीं, मैं बिल्कुल अच्छे तरीके से जानती हूँ, वो तुझसे प्यार नहीं करती। अच्छा। और नहीं करती, नहीं करती, नहीं करती, नहीं करेगी। कह दे। हाँ, सुन ले। के, रे तेरे धूणे के, तेरे धूणे के धूमे नै यो जीणा मुश्किल कर राख्या। जिस कारण धूणा लाया मन्नै, स्वाद नहीं अब तक चाख्या। जिस कारण धूणा लाया मन्नै, स्वाद नहीं अब तक चाख्या। मन्नै लागे सै रे बाबा हो, लागे सै रे बाबा, मन्नै लागे सै तू भी आशिक चंद किरण महतारी का। भौंरा बण के चूसूंगा रस खिलती केसर क्यारी का। भौंरा बण के चूसूंगा रस क्यारी का। बाबा जी। हाँ। आखिरी बार आपसे बोल रही हूँ कि आप यहाँ से चले जाओ। जल्दी जल्दी बोल। सुन ले। हाँ। चंद किरण का हुक्म था बाबा जो तेरे तै सुणा दिया। मर के उठेगा बाबा जो ना उसका दीदार किया। मर के उठेगा बाबा जो ना उसका दीदार किया। सुरेश चंद तेरा वास सुरग में, हिर रे रे, हिर रे रे। सुरेश चंद तेरा वास सुरग में, बेरा ना मीठी खारी का। गौतम भाटी कायल सै गुरु प्रेम तेरी